चराचरेम वास करेवाळ चैतन्य शक्ती माता भगवती जगदंबा, चिणापटणेरी मर्यामा साती भवानी, पोरागडेर जगदंबा माता, तुळजापुरेर तुकाई माता, चिणापटणेरी मर्यामा माता, आज रोजेर, आज माता जगदंबारो, बापू भीमा नायकेरो आज प्रतिष्ठा स्थापना वेच। ये स्थापनार माई आपण देशे देशेर साधु संत, नायक, कारभारी, आसामी सेरो सहकार्य व्योच, से आज घणे मदत किदेच। आज ओनेर बी एक असो एक विकल्प निर्माण व्योच, जेन सेन विकल्पे माईती बार काढेर ई आदिशक्ती जगदंबा मातान म कोटी कोटी प्रणाम करूचू। और साथोसाथ चराचरे वास करेवाळो प्रभु सेवा भाया, अखंड बाल ब्रह्मचारी, जगेरो कैवारी, आपणे जगेन सारी गोरमाटीन भक्ति भाव सिकायो, आपणेन एक महासंकटे माईती बार काढो, आपणे माते परेर कलंक धोयो। ये भगवानेन आज ये भीमा नायक गडे परती, आज ये काळ्या कुंडेती, ये साती भवानी कृपाती, ओ भगवान सेवा भायान ओन बी म कोटी कोटी प्रणाम करूचू। और साथोसाथ प्रभु गुरुदेव डॉक्टर तपेसी रामराव महाराज, आज ई सारी विश्वेरो, सारी वर्ल्डेरो, ई धर्मगुरु, जगतगुरु, आपणेन तांडे तांडेन, देशे देशेन एक गुडी स्थापना किदो, झेंडार स्थापना किदो, आपणेन भक्ति भाव सिकायो, आपणेन वागेरो सिकायो, दारू शिंदी नशा माईती बार काढो, आपणेन पूजा पाठ सिकायो, गुडी स्थापना करेर सिकायो, अनेक प्रकारेर आपणेन संकटे माईती बार काढो, आपणेन सद्बुद्धी दिनो, आपणेन कपूर बुद्धी दिनो, आपणे बाल बच्चान धनेती, संपत्तीती, नोकरीती सेन घणो मोटो आशीर्वाद दिनो। ये गुरुन म नतमस्तक वेताईन कोटी कोटी प्रणाम करूचू। आज रोज साती भवानीरो, ई चिणापटणेर मर्यामा मातारो, तुळजा मातारो, जगदंबा मातारो, मतराल मातारो, महाकाली माता, दुर्गा माता, ए साती भवानीरो, आदिशक्तीरो, आज रोज भगवान भीमा नायक बापूरो आज प्रतिष्ठापना वीच। ए काळ्या कुंडे पर, ए चिणापटणे पर आज मोटे मोटे साधु, हमार देवीदास महाराज, हमारो सैना महाराज, हमारो तेलंगाणा ती आये जको वो महाराज तो नाम, हाँ? अमरेश महाराज, वेंकटप्पा महाराज, हमारो साहेब, हमारो ई महाराज तेलंगाणा ती आये जको महाराज, हमारो शिनू महाराज, हमारो ई सारी कारस्थान रचायवाळो हमारो प्रकाश महाराज, ये से ये भूमि पर आताणीन, येरो एक विचार करताणीन, आता आपण हनुमान नायक बापू, आज हमारो देवीदास महाराज मार कन आयो, दुर्गा अष्टमी चालरी ती जना, मन कलागो भीमा नायकेर गडे पर जान तपस्या करेर छ, जना म वोन एक आश्वासन दिनो, तू जो, पण वत महान मोटे मोटे जनावर छ, महान मोटो मोटो कारभार छ, वत विचारीती रेवण लागिये, विचारीती वागणो लागिये, तोन म 41 दिनेर परवानगी दूचू मको। ऊ 3 मिनार मांगो तो मन। मको तो 41 दिनेर परवानगी दूचू, एर ऊपर तो काई ज्यादा देसु कुनी मको, तू अतरा दन रे सकेस नी। कारण कि जागा अस, ई जागा अस, ये भूमीन कोर भूमी कच, ये भूमी पर सेवा भायाच कोनी, आता भगवान भीमा नायकच कोनी, येरे अंग कोई भगवान शिव आणि शक्ती ये पहाडे पर उतर मेलेच करता ये भूमीरो आज महान मोटो नाम छ। अजी आतेती घणो मोटो नाम वेवाळो छ, एरो जल्दीम जल्दी वजाळो वेवाळो छ। ये वजाळो करेवाळ आपणे टांडेर हमारे कमेटी, काय कमेटी नाम? सिंधु बंजारा। बंजारा साती भवानी ट्रस्ट वाळ, ये हमार बड़े बड़े साहेब छ, ऑफिसर छ, इनेरो घणो मोटो कल्याण वेवाळो छ, इनेर भी बाल बच्चान नोकरी, अजी मोटी मोटी जॉब, इनेन जको प्रमोशन वेवाच, तम भी एन तन मन धनेती हमेन सपोर्ट करो, हम तमेन सपोर्ट कराचा। आता आपणेन घणो मोटो कार्य करेर छ, आपणेन सरकारेती लढेर छ जागे सारू। अतरा केताणीन तम सेत आईन हमेन सपोर्ट करियो, हम तमेन सपोर्ट करेवाळ छा। अत भीमा नायकेरो माता जगदंबारो मोटो स्थान करेर छ, एन एक कोर भूमि करेर छ, एन पवित्र स्थान करेर छ। अत मोटे मोटे लोक, विद्वान लोक मोटो मोटो मांगणी मांगन जायेवाळ छ। अतेती सारी जगेरो कल्याण वेवाळो छ। अतरा केताईन म आज ए सारी नायक, कारभारी, आसामी, ए डाये साणे, हमार देवीदास महाराज, हमारो सैना महाराज, अजी हमार तेलंगाणा ती आमेले जको ये से महाराज, एनेन सेन म अतिथि देव करताणी सेन म जय सेवालाल केताणी मार शब्द बंद करू। जय सेवालाल। महाराज की जय।